जय श्रीकृष्ण दर्शक बंधु प्रभु श्रीकृष्णकर एमिति एक मूल्यवान वार्ता। प्रभु श्रीकृष्ण कहते समय बदलेनी आमको बदलैवाक पड़े। प्रभु श्रीकृष्ण यही वार्तारे किछि एमिति कथा बुझाइछन्ते गीतारे आमे से विषय आज भिडियो रे बुझिबा। समय अनुसार आम निजको आमे परिवर्तन करबा दरकार। समय बदलिबा आगरू आमे जदि निजको परिवर्तन करिपारिबा आमे समय सहित खाप खुआई चली पारिबा। प्रभु श्रीकृष्ण कहते समय अनुसार निजको न बदलैले सर्वनाश सुनिश्चित होइथाए। तेबे भिडियोटी शेष पर्यंत निहाती शुणंतु। यदि भिडियो भल लागिबो भिडियो को लाइक करिवे, चैनल टी सब्सक्राइब करिवे। प्रकृति रे देखंतु ऋतु बदलाए, दिन हुए पुणी राति हुए, बसंत परे वर्षा तापरे शीत हुए। यही सब हेउची समयर प्रभाव। जदि ऋतु न बदलई थांता चाष कौन होई पारि थांता? यही परिवर्तन आमे रोकी पारिबुनी, किंतु आमे ताहा सहित निजको अनुकूल करि पारिबा। बदल न आनिले विनाश निश्चिंत होइथाए। भगवान श्रीकृष्ण कौरव सभारे अंतिम चेतावनी देले, दुर्योधन बदली जा, अन्यथा समय तते बदली देव। दुर्योधन तो शुणिले नाही, अंतर्गत अभिमान छाड़िले नाही। फल समय तांको धूली रे मिसई देला। जी अभिमान रे गड़ी जाए, जी बदलाइबा माने अपमान भावे देखे, से समय सामने रे हारी जाए। आत्म परिवर्तन हेउची मुख्य शिक्षा। सेठी श्रीकृष्ण गीतारे कहिचंती, ज न बदली जीव से अग्रगति करि परिबनी, जे शत्रु भावना बदली पारिबो से जीति पारिबो। एठी आमे शिखुछु जे बाहर दुनिया को बदलैवा पूर्वरु आमको आपण मन को नियंत्रण करी बदलिबाको हेबो। प्रेम और दुखर बदल दरकार। जदि जीवन रे विश्वासघात हेउछि किंबा जेते भल पाइबा सते दुख मिलुछि, तेबे श्रीकृष्ण कहते तुमे बदली जाओ, दुखरे मधुरता खोज, तुमको दुख लागिब नाही। से अर्थरे कहउचंदी विरह मध्यरे भगवान स्मृति रख, ताहा हेउछि परम बदल। समय केबे बुझिला जाए जेतेबेले भल लोक दूर होई जांती, जेतेबेले अभिमान गला परे हृदय शून्य लागे, जेतेबेले अनुताप आसे तेबे बुझी पारिबा समय बदली गला, किंतु मु बदली पारिलिनी। एपरी अवस्था पूर्वरु बदलिबा ही श्रेष्ठता होइथाए। प्रभु श्रीकृष्ण कहिचंती जेउठारे एकथा कुहा जाइछि, एही समय मो अनुकूल नुहे, श्रीकृष्ण सेठी कहते तमे अनुकूल हुओ समय पई। श्रीकृष्ण कहिचंती समय बदलेनी, बदलैबाको पड़े। यही श्रीकृष्ण बाणी बहुत गभीर अर्थ धारण करे। चलनशील जीवन सतत विकासर पथ उपरे यही उपदेश आधारित। चलंतु एहाकु एक कहानी ओ अनुभव मध्यरे बुझिबाकु चेष्टा करिबा। एक समयर कथा, एक गाँ रे घनश्याम नामक व्यक्ति थिले। से बहुत धनी ओ गर्वित थिले। से बाबांको धन संपत्ति उपरे इंगित करी गर्व करुथिले। मो समय अछि, मो अभिभावक धन देइछन्ति, मु आज एभଳି अछि। किंतु श्रीकृष्ण तांको देखि एक उपदेश देले, समय नथिले तुमे किछि नुह, समय थिला तेणु तुमे भल अछ। जदि एही समय बदली जाए तेबे तुमे भी बदली जीव। एपरिकारे जदि समय अपरिवर्तनशील रही थांता तेबे कोनोसी बदल होई न थांता। किंतु जीवन बदलर नाम, तेणु बदलिबा शिख। घनश्याम बिचरा विचार कले, आमठारे जे समय आसी थाए सेठारे अभिमान करिबा ठीक नुहे। से तांकर चिंताधारा बदलाइले, मिलित हेले एवं मित्रता बढ़ाइले। तांकर जीवन मधुर होईगला।
ତେବେ ବାଣୀର ଅର୍ଥ ହେଉଛି ସମୟ ବଦଳେନି, ବଦଳାଇବାକୁ ପଡ଼େ। ଏହାର ଅର୍ଥ ସମୟ ନିଜେ କୌଣସି ମାନବ ନୁହେଁ। ଏହା ଏକ ଶକ୍ତି, ଏକ ପ୍ରବାହ ଯାହା କାହା ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରେ ନାହିଁ। ଯଦି ଆମେ ସମୟ ସହିତ ଚଳିପାରିଲୁନି ତେବେ ଆମେ ପଛକୁ ପଡ଼ିଯାଇଥାନ୍ତି। ଜୀବନରେ ଏକମାତ୍ର ସତ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ, ସେଥିପାଇଁ ଆମକୁ ବି ବଦଳିବାକୁ ଶିଖିବାକୁ ପଡ଼େ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କହିଛନ୍ତି, ବଦଳିବା କାହିଁକି ଦରକାର? ଧୈର୍ଯ୍ୟ ଓ ସହନଶୀଳତା ବଢ଼ିବା ପାଇଁ। ବଦଳ ଆସିଲେ ଆମେ ଶକ୍ତିଶାଳୀ ହେବା ଶିଖିବା ଦରକାର। ଅଭିମାନ ଓ ମୁଖ୍ୟତା ତ୍ୟାଗ ପାଇଁ। ଯାହା ଆଜି ଅଛି ସେ କାଲି ନଥାଇପାରେ। ଅନୁକୂଳ ପରିସ୍ଥିତି ନଥିଲେ ମଧ୍ୟ ଯଦି ଆମେ ଚିନ୍ତାଧାରା ବଦଳାଇବାକୁ ଶିଖିଲୁ ଆମେ ମଧ୍ୟ ନୂଆ ଦିଗରେ ଆଗେଇ ଯାଇପାରିବା। ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କହିଛନ୍ତି, ଯିଏ ଏହି ପ୍ରକୃତି, ଏହି ସମୟ, ଏହି ଜୀବନ ସହିତ ନିଜକୁ ବଦଳାଇ ପାରେ ସେ ଜୀବନରେ ବିଜୟ ହୁଏ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଉପଦେଶ ଆମକୁ କହେ, ଜୀବନରେ ଦୁଃଖ, ବିପଦ, ଧନ, ମିଳନ, ବିଚ୍ଛେଦ ସବୁ ସମୟର ଖେଳ। ଏହି ସମୟକୁ ବଦଳାଇବା ପାଇଁ ଆମକୁ ମନ, ଆଚରଣ, ଦୃଷ୍ଟିକୋଣ ବଦଳାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ବାଣୀକୁ ଆତ୍ମସାତ୍ କରନ୍ତୁ, ଜୀବନରେ ପ୍ରଭାବ ପକାଇ ଦେବ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଆପଣଙ୍କୁ ସମୟ ସହିତ ବଦଳିବାକୁ ସାହସ ଓ ବୁଦ୍ଧି ଦିଅନ୍ତୁ। ଓମ୍ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଏହି ସୁନ୍ଦର ବାଣୀଟିଏ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ପ୍ରଭାବ ପକାଇବ। ଆପଣ ସମୟ ଥାଉ ଥାଉ ନିଜକୁ ବଦଳାଇ ଦିଅନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ଅନ୍ତରାତ୍ମାରେ କେଉଁଟା ଠିକ୍ କେଉଁଟା ଭୁଲ ବିଚାର କରନ୍ତୁ ଏବଂ ଆଗକୁ ବଢ଼ନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ସଦାସର୍ବଦା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରହିବ। ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ଏହି ଅମୂଲ୍ୟ ବାଣୀଟି ଯଦି ଭଲ ଲାଗିଥାଏ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରିବେ, ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ, କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଲେଖିବେ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଭାଗବତ ଗୀତା ନିତିଦିନ ଗୃହରେ ପଠନ କରନ୍ତୁ। ଗୃହରେ ଶାନ୍ତି ବଜାୟ ରହିବ ଏବଂ ନିଜର ଆତ୍ମା ଶାନ୍ତିମୟ ହୋଇଯିବ ଏବଂ ନିଜ ମନକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବାର ସାହସ ଆପଣଙ୍କ ମନରେ ଉପୁଜିବ ଏବଂ ନିଜକୁ ବଦଳାନ୍ତୁ ଏବଂ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ବାଣୀରେ ନିଜକୁ ହଜେଇ ନିଜ ଜୀବନରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣନ୍ତୁ। ରହିଲି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।